राम राम भाई सारी बाहणां नै, उम्मीद करां सारे ठीक होगे। हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हाँ। और टाइम है सुबह सुबह का, बच्चे आज स्कूल में गए नहीं, सिर्फ जोया गई है। और भाई गणतंत्र दिवस की सबनै शुभकामनाएं मेरी तरफ तै। वो के होया करै रिपब्लिक डे, वो मन्नै घाटे कहणा आवै, मेरे मुंह में तो कम लिकड़्या करै, करा के उल्टा सीधा बोल दूंगी। तो ज्यां तो रिपब्लिक, इंडिपेंडेंस डे, इंडिपेंडेंस डे बेबे, इंडिपेंडेंस डे होवै है कि बेरा ना बे मन्नै तो के होवै के नहीं होता। बाकी तुम कमेंटां में लिख दियो, मैं तो फिर भी बे गणतंत्रता दिवस की ए कहूँगी। अर बे मैं सुमन तो उड़ै जा ली थी, आज रवि के ताऊ की ना छमाही है ज्यां तै, तो फिर मखा रोटी राटी तो हमने बना दी थी और काम सारा कर दिया था, बस पोचा पोचा मारना रह रहा था मेरा। मखा चल भाई मैं पोचा मार के आ जाऊंगी, वा नहा धो के न, अर वा तो जा ली थी, क्योंकि बखत रिश्तेदारी आण लाग जाए, बे छमाही तो बखत तै ही होया करै, तमने बेरा बामण बूमण की रोटी राटी लिकड़्या करै टाइम ते। तो ज्यां करके ना फिर मखा ल्या पोचा मार जाऊँ, क्योंकि रिश्तेदारी एक होगी बे, उरे नै भी आवेंगे रिश्तेदार, मखा पोचा तो मारना था ए। तो ज्यां तै मैं तो मखा भाज भाज के पहला पोचा मार जाऊँ, आए पाछे फिर इतना टाइम कोन्या रहवै। शाम के है ना, इब 7 बज रहे हैं, इब चा बनाऊँ मैं। उड़े तै आए पाछे जी ए ना करा के मैं भी करण नै। और जुकाम सा भी हो गया, सिर सा भी दुखै है, जी दुखी पा रहा घणा कसूता। लेकिन वो व्लॉग दिन में मैंने सोची थी ले पूरा कर दिए बना बनू के ना सजनू है, पर कोनी वे उड़े तै आए पाछे। या दही मलाई इकट्ठी हो रही है या जमानी। बोले ना देखो जोत भी लगा दी मैंने, जोत का टाइम हो रहा तो मैं बाहर दिखता होगा, दिन छिपण लाग रहा है। तो चा पीऊँगी मैं एक बार। और फिर मखा ल्या व्लॉग भी बनाए दूँ, क्यों टाल करी पूरा, तो थोड़ी बहुत बात करांगे बैठ कर ना वे। एक भाई चा ना पूरी कर ल्याऊँ, या थोड़ी उबलनी रह रही है। देखो इन तीनों बालकां के काम, बैग देखो इनके, आदमी मतलब बैठे आणिया कित बैठे, खाट पे, दोनों कुर्सियां पे, इन्हें कोई मतलब नहीं बैगां दा कित धरणा रहा कित नहीं। ठीक है, अर कह दूँ कोई से न सुनाई नहीं करनी, रवि ना तो कती ए नहीं करनी, ये तो थोड़ी बहुत कर लेंगे, यो ना करे कती। तो वे आज इसके ताऊ की छमाही थी रवि की, 1.75 महीन्या की कर दी वे। छोरी छारी भी सारी आली जाली। आदमी नै इसा हो जाता जणू काल की बात सै, अरे 2 महीने हो जाएंगे वे। इन्नू कहेंगे कई एक छमाही क्यों कर दी इतनी तावड़ी केड़ रही, क्योंकि बे भाई आजकल 6 महीने की कोई ना करता, पहला करया करते, ये वह बात कोन्या रह रही। और के मैं फिर ये नू कहते अड़ास लाग थी भाई, जुकर गूगा की छड़ी आया कर म्हारे, गूगा नौमी की म्हारा मानता घणी करड़ी, तो ये परसों आवेगी बे छड़ी म्हारा, जोत जरूर लाग नौमी की। तो बोल्या क्यों टालो हो भाई ऊपर के, तो वा भी यार फिर आगन कन आगे तड़े थे, तो उस हिसाब ते देख के फिर 1.75 महीने की कर दी आज। वही चीज हो जावे, आदमी चल्या जा है जानिया तो पाछल्या नै इतना दुख हो जा है, इतना हो जा है कि बस ना बूझो बात। आज तो वे साची बताऊँ, इसा जी हो गया था एक बार, जणू छाती कती पाट गई, कती रो रो के नहीं सा हो गया था। जणू कह रहा कितना और भी रो ले, कती मेरा भीतर तो इतना कित भीतर भरे है रोण खातर, जणू और रो ले, और रो ले। क्योंकि वे अपना दुख भी खड़ा हो जा है गैल। और सही पूछो तो वे अपना ही घणा खड़ा हुआ है, दूसरे का तो सब नहीं सा ए लाग्या करे। बाकी देखो ठीक है, उसका तो जो मेरा वो जेठ, उसका तो बेटा भी हाथ में लेण न हो रहा, पर फिर भी वे बालक तो वो भी है, काम तो उसने भी न्यू ला लो सहारे रह रहे हैं, बाप की जगह तो वे बाप हुआ है। और लुगाई की भी दुर्गति हो जाए, घर में एक लुगाई वा कड़े अड़े, खेत में अड़े, घरां करे, वा कित कित करे, लुगाई के जी ने देख कितने साके। अब पल्ला भी बचाना, काम भी करना, और फिर कहनी आ ना वाई बात सै, एक जरा सी लागे के मोह को कह के खड़ा हो जाए। ठीक, खरे देखो हम तो इसी तो मैं हूँ ना, मैं मान्या करती इन चीज़ां ने, कौन के कह रहा कौन के ना। अरे भाई इसी है, इस बात में वा मेरी जेठानी है, देखो न्यू घणी ही डरन वाली है, मैं वा भी कोन्या। अर के कहना ना, कौन के कहेगा बेबे। कित जाणा ही, बाधी उम्र आगी। अर उन्हें वे बेशरम माणस का के शर्म हो है, वो तो चाहे किम्मे कर ल्यो, चाहे उम्र देखे ना को, परिवार ना देखे ना को, लिहाज देखे ना, क्याहे ना ना देखे, वे सारे ढाल की हैं। मेरे बलक ना आज जुकाम लग गया, एक जड़ में मेरी जेठानी का जुकाम हो रहा था, उसका थोड़ी नजले की शिकायत से, मैं उसकी जड़ में जा बैठी और उसका हो रहा था। Our new क्या करे, यो जुकाम है ना, एक दूसरे तै हवा में यो तावड़ा फैल्या कर कीटाणुआं तै। वा अपने कीटाणु मेरे में छोड़ गई, आधे लाग है बेचारी। छोड़ तै के वा जाण के गई, मैं धोरे बैठी थी वे, तो उससे कारण हो गया। मेरे भी सिर भी दुख अर जुकाम भी हो रहा है। मैं उड़े तै आ ली थी वे 2:30 बजे सी, उड़े तै आए पाछे फिर और आगे एक दो घरां जो रिश्तेदार आ रहे थे, वा आगे फिर बात करण लाग गए। 4 बज गए, 4 बजे पाछे फिर मैं नहाई, मैं उड़े लेकिन देख्या होगा तुमने वीडियो में दिखाया था, बिना नहाए चली गई थी। मैं कहा उड़े जाकर रोटी तो बनवानी है, गर्मी बनेगी फिर कसूती, तो मैं नू की नू चली गई थी बिना नहाए। फिर मैं बलक ने नहाई, नहा कर न थोड़ा ठीक सा लगा, सिर दुखा था घणा कसूता। फिर मैं सो गई वे अपने मूंद के कवाड़। मैं तो इब रवि ने ठाई हूँ, वो दो जनी आ गई थी, मतलब रवि की मौसी जो बबली की बेबे, वो आ गई थी। बोला, मेरी मौसी आ रही रे, मन्ने बेरा भी कोनी, वो तो बेचारी मेरे तो मेरे ख्याल तै क्यों हुआ था ठावा ना आए, परले कमरे में बैठ गई थी दादी धोरे, वा नू की नू चली जाए। रवि ने ठाई कि मेरी मौसी आ रही माँ। फिर मैं जब बाहर उठ के गई, जब 6 बजण हो रहे थे जब मैं उठी हूँ। फिर 1 घंटा उन धोरे बैठी, और मन्ने आज फिर सारा दिन की चाय नहीं पी ली थी। जब बनाई, जब ना थ्याई मेरे, मैं ही रह जाती, क्यों बनाने वाला रह आए कर, और मैं खुद बनाने वाली, मैं ही रह जाती। फिर मैं सोचती चल फिर बनाइए, फिर पिए, फिर किसी बनाई थी, फिर मैं सो गई। या तो मैंने ईब बनाई थी भैया, ईब मैं कहा पहला थारे तो व्लॉग डालूंगी, उसके बाद मैं फिर के मैं करूंगी। तो नुआ कर कर खेतां में भी कई दिन हो गए हैं गए, खेतां में भी पहुंचूंगी, तड़के देखांगे के कुछ ढंग है। इसका काका तो उड़े जा लिया, हमारा गूगा की जुकर मानता है ना, तो गूगा पर जाया करा। हमने भी बेबे घणे साल हो गए गए गूगा पर, कदे रवि ने लेके गए थे हम, रवि के पापा गैला, तो कई साल हो गए गए, छोटे छोटे थे ये हम जब ले गए थे। मेरा भी कई बार मन में आवे है, मैं कहा, चलो भाई गूगा पे बालकां ने दोनुआं ने गैल ले चलना और सारे जा आवां। न्यू म्हारे सही बढ़िया है, अगर आपस में न्यू सटल मटल सी बढ़ावांगे ना, चलो उड़े चलांगे तो कोई सी ना नाटे, सारी चाल पड़ेंगी। बाकी म्हारा गूगा पे लुगाई जाया ना कर, बहुत कम जावे, आदमी जाया कर। जुकर या भादवा आली नौमी बोल्या करे इसने, तो इस भादवा आली, इस गूगा ने जुकर जाया कर, म्हारा बेली बटेगी जुकर गुड़ की 4.25 किलो की बट्या कर, वे हम तो आए साल बाट्या करा। जुकर पहला म्हारा मेरी सासू बाट्या करती, म्हारे न्यारे न्यारे घर हो गए, न्यारी होए पाछे मैं भी नुए बाटण लागी। गणखरी ते न्यू करया कर, उड़े चढ़ाया कर जोत लागन, जो थान है उस पर गूगा का। पर वे मैं तो बाट का आया करूँ, सब ले लिया कर, क्यों डांगरा आगे भी गेर दे जिनका डांगर है। दो दो तीन तीन पेड़ी के लागे, 4.25 किलो गुड़ न बांटती ना, किते तीन दे दूँ, किते चार दे दूँ, सारा बांट दिया करूँ। मैं तो आती आती रास्ते रास्ते बांट के आया करूँ। अर गूगा की बेली तो बट्याए करे, वा जो उड़े चढ़ेगी, खैर वा भी नुए जानी है, वा भी बेचेंगे किते न किते दुकानदारां ने। वा न्यू तो है नहीं भाई गौशाला में जाएगी उड़े हो जाएगी, चलो गौशाला में भी चली जा जब भी फर्क पड़ जाए। वा गौशाला में भी ना जा, वा उड़े भी किते न किते तो बिकेगी दुकानां है फूलती जाकर। तो जा तो मैं तो अपनी उड़े जितना प्रसाद के उसमें चढ़ाना वो चढ़ा के, बाकी की अपनी बेली ना अपने घर आंती आंती रास्ते ते बांटे आया करूँ, क्योंकि घणी दूर पड़े है म्हारा जो गूगा का मंदिर है ना, म्हारे तो थोड़ी अच्छी दूर पड़े। तुमने कदे पहला मेरी वीडियो में देख्या हो, म्हारा जिम है गांव में, जिम का कति आसपास थोड़े से दो घरा का आगा पाछे में हुआ, मतलब इतना फर्क से। तो चाहे तो वे तो, और के मैं वाई बात वे गूगा बुलावेगा तो जरूर जावांगे। इनके हुक्म बिना तो हम कुछ भी ना कर सकते। जब इनका हुक्म होगा तो वे गूगा पे भी जरूर जावांगे। ईब मने, ईब भी इस, मैं मतलब 1.5 महीने भीतर मने दो तीन बार प्लान बना लिया, मतलब तीन बार अक उड़े जावांगे श्याम बाबा पे, पर ना जाया जाता बेबे, किमे न किमे रुकावट बने जा है, किमे न किमे अड़ास लाग गए लाग गए। कोन्या जाया जाता। नहीं तो खाटू श्याम पे मेरा इतना मन है जाण का, इतना मन है बहुत घणा, पर कोनी सूत बैठता। अर एकली मैं जा नहीं सकती, ना मने इतना बेरा। बल्कि नै एक जणी न्यू बोली, "रेल में चाल।" मखा, "ना भाई, रेल में मैं तो ना चालूं, दोनों आपां लुगाई होगी, रात बरात हो जा, अंधेरा हो जा, दूर का रास्ता, और मन्नै तो नॉलेज है नहीं इन चीज़ां की, न्यू आण जाण की।" तो वे मन्नै तो लाग्या करै डर, सही बताऊं। तो वे मैं तो गई नाट, मखा, मैं तो न्यू तो जाऊं कोनी। हाँ, अपणा कोई आदमी हो गैल, फिर तो देखो डर कोन्या, क्यूकर आ जा अर चल्या जा। अर वे एकलियां तो मैं कदे इन चीज़ां में पड़ी ना हूँ। मखा बे मैं नहीं जाऊँगी, के तो फिर अपणी गाड़ी हो, ना फिर टाल है। तो इसका मतलब मेरा तो फिर यो है बे, बाबा भी नहीं बुलाता, श्याम बाबा भी नहीं बुलाता मन्नै तो, उड़ै भी टाल है। अच्छा, साची बताऊं तो एक वृंदावन का बण्या था प्रोग्राम, मखा चलो वृंदावन जा आवां, उड़ै की कुछ था किसे की, मतलब साथ फ्रेंड सर्कल में जाण का। तो उड़ै की वो होया, तो उस आगली कै भी वे मौत होगी, वा उड़ै की भी टाल होगी। बताओ भाई, जब कोई भगवान मौका ही नहीं देता आण का, हाँ तम आओ, तम क्यूकर जावां? तो मेरा तो किंघा नै भी सूत नहीं बैठ रहा, ना गुग्गा पै जाण का बैठ रहा, अर ना बेबे इस पै खाटू श्याम पै जाण का बैठ रहा, अर ना बेबे इस पै वृंदावन जाण का बैठ रहा। मेरा तो कितै भी ना बैठ रहा। सारा ही टाल हो रही, बेरा ना के भूंडा आण पड़्या, इसा भूंडा बड़का भर लिया होता ऊपर तै। कसूता भूंडा भूंड था। तो वे बस उसे करके ना जी दुखी बहुत घणा पा रहा, पर आज घणा न्यू ही कहा करो, अगले का दुख देख के गैल अपणा भी खड़ा हो जा। तो चलो बेबे, आज वीडियो तो लेट पड़ेगी थारे तै, पर फिर भी लेट सेट करके क्यूकर जिस्या कर दिया थारे तै राम रुआ। चलो बे, राम राम सारी भाणां नै। जो चैनल पर नए आओ, चैनल नै सब्सक्राइब जरूर कर दिया करो बे, लाइक कर दिया करो और कमेंट जरूर कर दिया करो। तो बे आज के ब्लॉग में इतना ही, काल फिर मिलांगे, बढ़िया ब्लॉग बनाऊंगी काल थारे तै। तो चलो बे भाणो, राम राम सारी भाणां।